तेंगा। हाँ, मतलब इन्द्रिम चीजन नना गे चाला आयो तीन बार मौका चिई, जैसे बिल्ली भी कोरचा तो तीन रोज मौका चिच्चा, अइय्या निंगा शक्ति होना रई। और तीन रोज नू हुरमिन कंप्लीट नना रई, तीन रोज एगना रई, तीन जगह अम्मे चिदत, तीन जगह तीखिल चिदत, तीन जगह पूँप चिदत, तीन जगह सिंदरी चिदत, से ले नमा गे इन्द्रिम चीजन तीन बेर बअना रई और नन्ना रई। मन मन नू हूँ, चाहे जोर से हूँ, और मन ती बअना रई, और पूरा जिया कया नू पूरा विश्वास नना की। इन्ना एंग्है तीन गो ख़द्दर रअनर, ओन्टा 9 साल, ओन्टा 7 साल, ओन्टा 4 साल, अन्नु भी मा ननोन बआ की एन तैयार रहचकन, अन्नु जबरदस्ती नन्ताचा और तंग्है धरम लाइनन एदचा, तो नमा गे नन्ना चाही। जब इन्दा बग्गे चिच्चा तो होरमर गे। तो इदिन धरम मइय्याँ हिको, इदी गे एड़पा नुम इदा बरचकी रई, अदिन एन एदा लिक्करदन और इदिन एरा और विश्वास नना और बरा होरमर दर्शन नना गे इसन थोड़ा सा, मतलब एड़पा छोटा रई, से चलते थोड़ा दिक्कत मनी, लेकिन कोई बात मनो, नमा गे प्रेम से इन्ना शक्ति रूप एकासे एकासे बरआ लगी छोटे कोहा, इन्द्रन हमन एरा लेके तने विश्वास नना आर मइय्याँ बरई। अदिके बाद फिर अन्दा भितरे सरना झंडा एथरा लगी रई, अदिन हूँ एन एरना गे कोशिश नन्दन, लेकिन अक्कुन बरसात ही बेड़ा नू कम एथरी गुट्ठी। नम्है सरई मन्ने, करम मन्ने और शक्ति खूँटा और ककड़ो लाता गुट्ठी तमाम चीज एथरा लगी रई। इसन अक्कु ताघरा थोड़ा सा कम लगी तो एन बआ चाहन कि नीम इसन बेरके और सरई मन्ने गे पूदचका गुट्ठी हूँ एथरा लगी रई। तो डंडा कटना गुट्ठी हुरमी चीज एदा लगी रई। तो बरा होरमत विश्वास ननोत और बढ़िया से पूजा ननोत, प्रार्थना ननोत और अपन धरम करम आगे बढ़बोत। संसार नू करफू मना लागी, करफू मना लागी। ई कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा अरजी नना, कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा बिनती नना। ई कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा अरजी नना, कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा बिनती नना। चाला टोंका बरा, चाला आयो निमन मेख़ा लगदन। ई चाला टोंका बरा, चाला आयो निमन मेख़ा लगदन। कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा अरजी नना, कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा बिनती नना। धरम भुइयाँ बरा, धर्मे बाबस निमन मेख़ा लगदन। धरम कुड़िया बरा, धर्मे बाबस निमन मेख़ा लगदन। कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा अरजी नना, कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा बिनती नना। धरम अखड़ा बरा, गंगा आयो निमन मेख़ा लगी। धरम अखड़ा बरा, गंगा आयो निमन मेख़ा लगी। कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा अरजी नना, कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा बिनती नना। प्रार्थना सभा बरा, चाला आयो निमन मेख़ा लगदन। कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा अरजी नना, कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा बिनती नना। ककड़ो लाता बरा, चाला आयो निमन मेख़ा लगी। कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा अरजी नना, कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा बिनती नना। सिरा सिरा बरा, चाला आयो निमन मेख़ा लगी। कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा अरजी नना, कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा बिनती नना। कुँड़ुख़ आर उल्ला माख़ा। माख़ा अरजी नन्दन। कुँड़ुख़ हर उल्ला माख़ा बिनती नन्दन। जय धर्म। तो ये चाला आयो गही तिंका। तिंकी रई, अपन से तिंकी रई, और एंगन लिखताचकी रई। याद ननके बआ की डायरी नू जितना कुछ भी चिचकी रई। तो ये 101 गो पूरा 51 दिन उपास चिचकी रई। 101 गो भजन एंगन लिखताचकी रई। तब इन्दा बग्गे चिचकी रई। और 101 भजन। हाँ। तो कभी मौका ख़क्खरो ले एदोन भी और ई भजन पाड़तोन भी। तो एन बआ चाहोन कि मइय्याँ नीन संदेश चिअय। नीन संदेश चिअय कि इन्ना निंगन ई चाला आयो नेकन नेकन बेद्दा लगी, पहान बाबासिन बआ लगी रई और नेकन नेकन बेद्दा लगी। बस्ती गही नामे सुकरमुनी उराँव एंगा 51 रोज उपास चिचकी रहचा, आयो चाला आयो, अइय्या एंगा गे एन्दरा एन्दरा चिचकी रई, और तंग्है धरम लाइनन एकासे एकोर बआ की चिचकी रई अदिन इन्ना तेंगा चाहोन। सबसे पहले उपास चिचकी रहचा तो ई क्षेत्र ता अनुसिन बिद्दकी रहचा, आसिन मेख़ा कुन्दरा ओकर बाद नू अनुस, प्रचारेन, हाँ, अनुस, प्रचारेन। अनुस ने के? हाँ। वज्र सरना मुहिम। वज्र सरना। हाँ, हाँ। हाँ। आसिन ई क्षेत्र ता प्रचार सिद्धस बआ की ओकर बाद नू खिचड़ी एकन्ने मोख़ताना रई, कै झनरिन मोख़ताना रई, तीन झनरिन चाहे पाँच झनरिन, और हेहल, बजरा, बनहोरा, चैरो कोना ता पहानेरिन बिद्दकी रहचा, अदिन हूँ सूचना चिचकन। तो एन्ने लेखा तंग्है धरम लाइनन हुरमिन नन्ताचा और तिंगिया और तीन गो ख़द्दर रअनर अन्नु भी मान ननोन बअते हुए भी इन्ना नन्ताचा तो नमा गे नन्ना चाही और जितना भी बुद्धि चाहिए दी। तो प्रचार प्रसार नना गे नेकन नेकन बालिया गुट्ठी और काके धर्म प्रार्थना सभा रहचा, इय्या ऑर्डर चिचकी रहचा, काल के इय्या और प्रचार ननके और सबसे कोहा प्रचार चितरंजन दादासिन इन्ना मिख़की रहचा और तीन झनरी प्रचारेर गही मतलब तानिम चुंचकी रहचा, एन्दरा नुम भी चुनी तो तीन झनरिन मन्ना चाही। बआ की नेकन नेकन बिद्दिया आरिन होरमर होरमर सूचना चिचकन, टाइम चिच्चर और बरचर और मला और तो मा भी बरचर, पहानेरिन बिद्दिया ख़ने सूचना चिचकन तो बरओम बाचर मा बरचर तो पहान तान इन्ना मातरम उराँवसिन और भैया राम उराँवसिन, गुना उराँवसिन तानिम कमचा अपन से और नन्ताचा से ले नमा गे नन्ना चाही। इय्या विश्वास नना की ननोर होले हुरमी एन्दरा चाहोर आदिम ख़क्खरी, लेकिन सही सोचओर आदिम मनो। एंगा चीज ख़क्खरकी रई, इन्ना एड़पा नुम ख़क्खरकी रई। प्रार्थना नन्ताली आ बारी ख़क्खरकी रई, भजन नन्ताली आ बारी ख़क्खरकी रई। और इन्ना तिंकी रई चाला आयो 51 गो भजन पाड़े होले अम्मे चिओन। और पूरा 101 गो पाड़े होले धुमकुड़िया एड़पा और सरना, मतलब टोटल पाड़ोर होले एन चिओन बआ की उर्मी चीज नू तिंकी रई। ओन्टा भजन पाड़े होले शांति, तीन गो पाड़े होले दुख दर्दन हुरमिन हटाबओन, एन्ने लेखा बाते बाते नन्ताचकी रई लगातार। लगातार एम एड़पा नू 21 रोज नंजका रहचकम। नेकन नेकन बेद्दाली आरिन काला की निंगन बेद्दा लगी चाला आयो बआ की एन धरआ की ए ओन्द्रआ लिक्कन और तेंगा लिक्कन गुचा। ओंगोन बआ लिया, हले मा का लिक्कन, दू बेर, तीसरा बेर नू एन अड़सा का लिक्कन। एन्दाम गेच्छा रओर, इन्दा तक एंग्है खक्का पद्दा ससुराल ता आलर ने, अब ड्यूटी ता आलारिन हूँ मिख़कन, बरा, इन्ना निमन चाला आयो मेख़ा लगी मा बरओर होले सिरा सीता गूटी, निमन अड़सतओ बाचकन आ कत्था मंजर, बरचर भी दू गाड़ी, प्रार्थना भजन बिनती नंजर, और एन्ने भी बाचकन, निमा गे खाली ओन्टे ओन्टे असमा चिआ गे बाचकी रई बआ की, एन्ने का तीन गो ओन्टे चिचकन आद हूँ बाचर की एम्है एतनेम कुल उठचा केरा, और इन्ना निम्है सोच बरओ एन्नेम चेप बरआ, और मिख़कन सूचना चिचकन ख़ने आर बअनर, चाला आयोन रआ गे बआय, चेप बरआ लगी एम एकासे बरओम गेच्छा रई, ख़ने एन बाचकन रओ, और नीम जो सोचओर आ पूरा मनो, एन्ने लेखा आद होरमारिन ने ने सेवा नन्नर आरिन हूँ इन्ना उन्दुरकी रई, और मा भी नन्नर, आर भी आरिन हूँ उन्दुरकी रई, और मा विश्वास नन्नर आर गे मा भी एथरआ लिया, लेकिन एन बआ लक्कन कि होरमर गे एथरना चाहिए आयो, बोले विश्वास ननोर। एन्ने लेखा ही सच्चाई रई, इन्ना चितरंजन दादासिन इन्ना बिद्दकी रई, अन्ने उन्दुल भर सूचना चिच्चकम शांति, ई धरम दई गने इन्ना आस उन्दुल तिंगकम अन्ने तीन बेर जरूर फोन नंजस मोबाइल नू कि एन अपन से उल्ले चुनोन बआ की इन्ना बरचका रअदस, से ले एंग्है बअना रई कि जो आयो तिंगी, सही तिंगी, अदिन नमा गे नन्ना रई और नन्ताना रई।